छोड़ी जब भाई का तोके छोड़ी जब भाई कहा यही आज आबे लगे ले प्रभु कही आज आबे लगे ले। देखा था हमने नेक्स्ट शूट कर लागी ना आई है तो जगह हमारे भाई के कहब की सारा गोल से घुमाए के दिखाई दे कैसा नहीं की लोकेशन, तो लोकेशन के देखते हुए एकन बहुत ही प्यारा जगह है। तो यह जगह में शूट हो एक जाते और हमारे हीरो एकन शायद पानी लानी जो है तो नहीं आए आवी हले जरूर एकन शूट करे। कितनी आई देखो था वीडियो शूट करे कर लगिन ब्रदर पूरन महलीकर और बहुत ही अच्छा गीत है और हमारे संगे दूजन ब्रदर आहन और हर बीच रेमन है जो बहुत ही अच्छा गिटार बजायला बहुत बढ़िया है कि नहीं। ओकर बाद पास्टर राजीव है। तो कभी कभी होलक ये होलक ये गरम कैसे है कि ना सॉलिड। अच्छा मोर से तो गरम पूछे मोय तो हॉट हो हॉट। रेडी। हाँ कभी तो उठो ना, हाँ कभी तो हंसो ना, कभी तो उठो ना मोय, कभी तो हंसो। आओ मोर बेटा यीशु तेरे नाम में प्रभु तेरे प्यार में। का करके मनी जानो अगर तोनी मन जरूर मन जाना था कर फेटरेक तो रे कितना तो कमेंट करवा, लाइक शेयर घंटी और घंटी के जरूर बजावा। चल ले धर कौन सा ले जितना कर है कर अब ले कमेंट सारे सब करो ले जल्दी कर रेडी। Slow motion देखो। बहुत ही खतरनाक रोमांचक और बहुत ही डेंजरस जगह में पड़ गए गला। ओ नो सीट भोसाई जाता खाले हमनी कर कैमरा मन कर का होता। देखा उस समय काले हो उस समय नहीं होता, मजाक कर बात नहीं लागे। मैं जब से देख लो का जैसा बल्कि मुके अपना बॉडी के हिने होने घुमाए पड़ला ताकि मैं पलटी पलटी हो गया। सुनला तोरी मन बॉडी के हिलाए के ले। अरे हिने देखा नहीं, हिने देखा नहीं, भीरे से देखो तो देखा मैं जो डेग रहो नहीं डायरेक्ट इकर पे गिरत रहो तो मैं अपना बॉडी के बैलेंस कर के उल्टा पुल्टा गुडरते गुडर मैं फेंकाई गेल। मैं पियल मतवार नहीं लागो बिल्कुल। दूसरा मतलब? पी के बियार फेंके चला बॉडी। आधा आदमी उद्धो आ गया है और यहाँ बिक्की आपके संडे की मैं देखो तो इका डेग में देखो तो के संडे गेला मैं देखो तो चाहो तो लाइन अरे तो मेरे डेग तो सही अरे डेग तो ये मोटा हम ए भाई लाई। हाँ बहुत ज़्यादा गर्म है और जैसन कि तुमको पता है कि मोर डिवाइस से खराब हो जाए और जो कुछ भी वीडियो आज होते हमारे बीच में बिक्की भाई है और जैसे तुमने बहुत सारा गाना में देखा इकरे सब कुछ डिवाइस है और इकरे सब चीज़ से होते। और दामी दामी और बढ़िया। कई ठे दुकान घूमे के बाद मिलन मोड़ देवी डांगा घूमे के बाद हम अब आई पी बिरयानी खाए के ले। लेग पीस खाली खाई से हैंड पीस के खाए, हैंड पीस। हैंड पीस के खाए। अरे मुर्गा हैंड तो हैंड के पूरे खाए दे। गरम इतना ज़्यादा रहे कि वीडियो करते करते पसीना पसीना हो गलो और भूख इतना ज़्यादा लगे कि आई गलो बिरयानी खाए के। नाम का है बिरयानी का हाजी बिरयानी। तो यहाँ हमारे बिरयानी आई जाए। आई तो उपवास है, आई जो नहीं खाई जो उपवास है तो आई फास्टिंग नहीं रहे तो नहीं खाए कुछ भी नहीं खाए। पीछे के खाबे करूँगा सूखेगा ना सोचे दिपे है दिपे दिपे फुल ब्लॉगर का निकाल खा खाई गिरा लेकिन नहीं पूरा खाई जाए। हमें मैंने एकदम वीडियो शूट करके भैया लीजिए भैया भैया भैया। भाई 3 तो ठंडा पानी ला देना। तो भूख इतना ज़्यादा लाई है क्या कहा पानी लाने चलते हाँ 20 रुपये वाला 3। हमने कहाँ मिला मोड़ जाएंगे 180 रुपये 180 रुपया है। डोरे नहीं खाले हमने एक खुदा ही खाली की बहुत ज़्यादा कॉस्ट हो जाता। अब 180 के खाए ना जब 80 भी ले रहा है टेस्ट वही रहला। हाँ टेस्ट वही रहला लेकिन दाम ज़्यादा रहे। तो वह लगे हमें देवडांगा ली। देवडांगा में देख ली कि हमने मटन भात रहे तो वहाँ निकाली चिकन भात रहे जगह के लिए। लेकिन बट मन खाने 3 जन खावे 3 जन दूसरा होटल नहीं हुआ। हमने जब जितना टुगेदर आए तो एक संगे गैदर हो के खा से ले हमने छोड़ दी। नेक्स्ट यहाँ आली चंपा हाजी बिरयानी तो फटाफटी 80 रुपया में हाजी बिरयानी और कहाँ मिली अंचल जगह मिली। हाँ सही धर ले। सो हे गाइस आप सभी को बहुत बहुत धन्यवाद कि आपने हमारे वीडियो को लगातार अंत तक देखा और हम आशा करते हैं कि आपको यह वीडियो यह गाना आपको बेहद पसंद आया होगा। और यदि आप इस गाना और वीडियो को देखना चाहते हैं तो आपको पूरन महली के यूट्यूब चैनल में आप सभी को देखने के लिए मिलेगा बहुत जल्द। लिंक जो है मैं डिस्क्रिप्शन में दे दूंगा। और जिस तरह से आपने हमें सपोर्ट किया है हम चाहते हैं कि आप भी पूरन भाई को सपोर्ट कीजिए। आप उनके चैनल को सब्सक्राइब कर दीजिए, वीडियो को लाइक करके अपने दोस्तों को फेसबुक और व्हाट्सएप में भी ज़रूर शेयर करें। बहुत जल्द मिलेंगे एक और इंटरेस्टिंग वीडियो के साथ। तब तक अपना और अपनों का ख्याल रखें। Take care, God bless you, bye bye.